अरे साला देखो से उनके प्यार मोहब्बत है बुला के काट दिलक है 15 बोटी क के डाल तड़े ए गरी भतार से बेसी यारे में मजा आछन काटे के छोड़े गरी बात हो ठीक लागत जाय दो हमार भौजी एकदम सीता सावित्री बिया भीतरे से नु पवित्र भौजी भगवान तब पता चलबो कितना पवित्र हो यो लाचट तो लाचट जाय दे हमार भौजी क्वेश्चन को बिया अब जा तनी घर है हमर तीसी काटे जाए के बाद जाना तो तू तीसी लिखस कट जात तू भौजी के अपन जातस मटारवा काट ना हमारा भौजी पर शौक लागेला अब भैया के तनिको ना हक लागेला बता तू तोर भैया फौज के नौकरी से कितना दिन पावलन जाना तो हमर भैया को ना फौज के नौकरी फौजी मिलल भी अच्छो पर यही से उनका हमेशा गरम रहला ध्यान सुन मत साले चल भौजी के प्यार में रहलन चला अब अपने यार भी फोन कर लेता है। हेलो सुनाई यारू अरे हमार करे जा अब की बियाह तनी मार के तार फाड़ दे भेजा सुनाई यारू अब की बार हमार बता तू ही बन हमार मारो मोरिए जीवे ना तो मोरिए जीवे सुनी सुनी ना ओकर फोन आवत रखी तो हेलो कहां बात कर रहे थे मेरा कॉल क्यों नहीं उठा रहे थे अरे वही आपकी बहनिया थी छुरी अतना तू मजाक काहे करेलू तू दूसरा पर का मरेलू आपको विश्वास नहीं है जब एक बार बोल दिए कि आपकी बहनिया छिलरी थी तो छिलरी थी छोड़ा ई सब बात हम घरे आवत पानी का तू कॉल पर देखैबू अपन जवाब सुनिए हमर राजा ये है एगो तलवार तेरा खातिर हमर खुलल बा हमेशा सलवार भीतर से कर देलू पानी पानी दिल से कहत पड़ू न हमारा ने ठीक बा रखा तनी जा तनी खाना बनावे अरे सुनो तनी तू आवत नतिया सुनना रे भोसरी अरे राजा ऐसे काहे बोलत तनी बहुत मानू हमरा के बुलाओ करवा के घर ही में मार के मुआओ ई धन रहुए खातिर न बचा के रखले बानी ओकरा खातिर त लाके जहर धइले बानी तो अभी गानी बात कोली सा अच्छा भोग दे होते बेनु का अच्छा इतना छोटा सा पत्र हुआ खो देनी तू आवता घरे ना तो रहुआ फिर फोन करा रहुआ घरे आ जाए जा तनिया भगवान से मन्नत करे भगवान सारा आज हमार मनोकामना पूरा हो गई तू क्या आ जावता आज तो ओकरा के आते ही घर में घुसते ही ओकरा के काट के हम ड्राम में भर दे बस भगवान आप मेरे साथ रहिएगा भगवान ठीक बा अब जाते नियरवा के फोन करके बुलावे खुश रह अरे हमार रानी चलो अंदर तार झाड़ दी पानी अरे रउआ कुछ याद बा बबुआ के बर्थडे बा चलो पहले तू रूम में चली चली पानी लेके आवा तनी आनिया थोड़ा सा तेल ले लियो ठीक बा लेके आओ तन जल्दी तेल का होई जी तेल हाथ ऊपर में लगावे खातिर तब न रात के खेल होई यार तनिको बुझात नहीं के खबरदार हमनी के लइका हो गइल बा होशियार बताओ अपने रहली फैसिलिटी में तुमको बुझात आ कि कौन सामान कहां बैठे आए और दिमागे तुमको नहीं ठीक बा जल्दी आई तू आ गइल बा ए लाड़ हाला कोई बड़ू आवत नु बानी 2 मिनट ठहर जा दिल से कह एकदम दिल से बोल रहे हैं आप कुछ मिले क्या वो चक्कर लेके हमारा होता नहीं हमने तो कुछ नहीं पिलाया पानी में ई काहे तो कपार हमर दम भारी हो गइल बा
शायद अब थक गए होंगे, आराम कर लीजिए थोड़ा। यस! ए कहाँ बानी? आई जल्दी, इन्हें हम काम कर दिले बानी। पहले तू ही बताओ ओकर में सोटल करू कि ना? ना, जल्दी लाओ जल्दी लाओ। रुकी रुकी, लेके आओ तनी हम। बताई ना कितना बोटी काटी? अरे हमार पोपो एकरा के 20 बोटी काटो। 20 बोटी? हां। अरे हमार जानू, कैसे बता? अरे हमार पोपो एकरा के हम कहाँ फेंकी? कौन कोना वाला घर हो तार? बगल वाला। बगल वाला? हाँ, चल चलो।